पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आरोप लगाइन हावे कि राज्य सरकार के गलत नीति के सेती राजधानी के तकरीबन 150 उद्योग बंद होए के कगार में हावे। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ने आज पत्रकार वार्ता में कहिन कि राज्य सरकार के गलत औद्योगिक नीति और बिजली नीति के कारण ही छत्तीसगढ़ में बड़ संख्या में उद्योग धंधा अपन कारोबार बंद करत हे। वो ह बताइन कि आज करीबन 150 उद्योग के प्रतिनिधि मन अपन उत्पादन कार्य बंद करे के संबंध में उनला ज्ञापन सौंपिन हे। भूपेश बघेल के राज्य सरकार ऊपर आरोप रहिस हे कि इहाँ बिजली के उत्पादन पर पर्याप्त ध्यान नहीं दिए जात हे, संगे संग छोटे मझोले उद्योग ला कच्चा माल आपूर्ति करे बर भी अनुकूल व्यवस्था नहीं करे जात हे। यही पाय के उद्योग धंधा मन लगातार इहाँ बंद होवत जात हे। ये छत्तीसगढ़ मिनी स्टील प्लांट एसोसिएशन और छत्तीसगढ़ स्पंज आयरन मैन्युफैक्चरर्स एसोसिएशन, ये दो लोगों ने ज्ञापन अभी मुझे सौंपा है। छत्तीसगढ़ के इतिहास में इतना बड़ा उद्योगों के द्वारा पहली बार तालाबंदी की गई है। करीब 150 उद्योग बंद हुए हैं और अभी-अभी 4 घंटे में ही 600 मेगावाट बिजली की डिमांड कम हो गई है और 1-2 दिन के अंतराल में करीब 1000 मेगावाट की डिमांड कम हो जाएगी। इनके और सरकार के कहने में अंतर ये है कि उद्योगपतियों का कहना है कि 25 परसेंट बिजली बिल बढ़ा दिया आपने, और सरकार का कहना है कि 25 पैसा हमने बढ़ाया है। मुख्य रूप से बात ये है कि जो बिजली आपको 6 रुपये 10 पैसे में मिल रहा था, अब वो 7 रुपये 62 पैसे में है। उनकर कहना रहिस कि कांग्रेस सरकार के कार्यकाल में लगातार छोटे से मझोले और बड़े उद्योग सभी ला पर्याप्त ढंग से सहयोग दिए जात रहिस हे। वहीं बिजली बिल के ही माफी योजना के कारण काफी बड़ संख्या में नागरिक मन ला लाभ होए रहिस हे, लेकिन वर्तमान सरकार ह ये दोनों मामला में असफल साबित होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।